हई कौन बैंक हो नथिया के बेटा इतना बुरे वो बोलल हनु का कह दल हमार जीवे जोर गेल ओकरा पर कहनी ई कौन बैंक हो तो कहत दे ना मन तो कहला से कि नाती के लोले कूच दे आ लोग कहेला कि कवि के भाव लागल बा कवि के भाव बा गायको लो जिन बाड़े मंच पर कहेला कि ए जी कवि के भाव बा तो कवि के का भाव बा जानल जाई कवि हृदयानंद विशाल जी से कवि जी का भाव बा। सबके प्रणाम जय भोजपुरी जय भोजपुरिया आई एगो ऐसन भाव देखाओ तनी आज जी एकरा पहले केहू देखले ना पहला बार जीवन में कोशिश बा हां अच्छा लगी तो यही से बेहतर देवे के कोशिश कइल जाई हां लेकिन मात्र हंसे खातिर बा जी दू जानी मेहरारू बतियाओ तलो अपने में आपस में दोनों जानी हां बतिया रहल बा लोग दू जानी हां एक जानी कहतरी भाव में आई भाव में हां एक अखी जानता नहीं हां आजकल के बेटवा बाड़े सन हां इतना छुछुनर हो गइल बाड़े सन ओकनी के रहनी हमरा कोनो गत के ना लगेला हां बंकवा पड़री बजरिया में ओही जगह रहनी हां तो अब बंके दौड़त जाकुन अच्छा पैसा निकाले के बा हां तो एगो बैंक लौकल ह तो एगो बेटवा से पूछनी ह कि ए बेटवा हई कौन बैंक हो नथिया के बेटा इतना बुरे वो बोलल हनु का कह दल हमार जीवे जोर गेल ओकरा पर कहनी ई कौन बैंक हो तो कहत दे ना मन तो कहला से कि नाती के लोले कूच दे देना बैंक तनियो मनी ओकरा लाज ना लगल कहत दे ना इतना पब्लिक के बीच में इतना उरे वो बोलता बताई गलत बात पानी ए बाछी काहे के लइकवा के गलत बोललू हो ओइसन बैंक आइल बा हां देना बैंक हो ना बुझलू हो देना बैंक हो आई भाई तो लइकवा के गलती बोल देले बनी दादा ई बैंको वाला क्वेश्चन नाव धरतर तो हम लइकवा के मारे इतना कुलूरे वो बोल देनी जाए तो ये बेटा हुआ तू हमार वीडियो देखा तो कौन हमरो तोर लग जाओ